टिकराटो जे रेगिस्तानी इलाइक़नि में माकड़ देरा ॼमाए छॾिया। लालूपट, हेखलपट, अकड़ी, कुंडाऊ समेत केतिरनि ई इलाइक़नि में माकड़ जा किरोड़नि जे तादाद में कटक लथल। लालूपट समेत मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बीठल फसलनि जंहिंमें कणक, सरह, सावा गाह ऐं वणनि समेत माकड़ खाई नास करे छॾिया। गुज़िरियल 2 महीननि खां हिननि इलाइक़नि में माकड़ न निकिरी सघी ऐं न ई के ज़रायत खाते सखर पारां के उपाउ वरिता। इलाइक़े वासनि सिंध टीवी सां ॻाल्हाईंदे चयो त असां वटि ही चोथों भेरो शदीद अटैक थियो आहे माकड़ जो। हज़ारे एकड़ असांजी तबाह थी विया, काई न असांजी मदद कई आहे। असां नंढड़ा बचड़ा वरतू बर में वेठा आहियूं। चोथों चक्कर असां वटि माकड़ आई आहे। ख़ुदा करण के असांजी मदद कयो। असां पंहिंजो वस वारो वॾो कयो आहे। काशे माकड़ जेको हल कोन थो थिए पियो। कणक भी तबाह करे वही आहे त तूरियो भी तबाह करे वियो आहे। तिर भी जेके तिरनि जी मासूम में अची वई, तिर भी बिल्कुलु तबाह करे वई। त हाणे हिन टाइम कणक आहिनि या तूरियो आहे, असांजो फसल जेको आहे उहो सॼो असांजो खाई वई आहे। असांजी ख़ुदा करण मदद करे, का हुकूमत गवर्नमेंट मदद करे। ख़ुदा रा वस वारनि खे असां अपील कयूं था त असांजी मदद कनि, को दवा ॾीन, का बि अहिड़ो अमल कनि जंहिं ते माकड़ ख़तमु थिए। असां नंढा बच्चा ॿार काॾे वठी वेंदासीं, फसल मुल्क तबाह करे वई माकड़। लालूपट में 1000 एकड़ कणक तबाह थी वई आहे। चोथों चक्कर माकड़ आई आहे। तूरिया कणक सॼो मुल्क तबाह करे छॾियो। असां वटि थींदी कणक जो फसल आहे, तूरिये जो फसल, उहो सफ़ा नास करे वई आहे माकड़। हितां जे रहवासियुनि गवर्नमेंट ऑफ सिंध ऐं ज़राअत खाते सखर खां फौरी एक्शन वठी माकड़ ते कंट्रोल करे पंहिंजे माशी क़तल खां बचण जी घुर करे छॾी ऐं गवर्नमेंट खे इहा बि पिणु अपील कई त जेतिरो जल्दी थी सघे असांजे इलाइक़नि मां माकड़ खे ख़तमु करे असांजा नंढड़ा बचा ॿार ऐं माल असांजी ज़िंदगियूं बचायूं वञनि। कैमरामैन मुग़ल महर सां गॾु मजीद महर, सिंध टीवी न्यूज़, टिकराट।